विषय सुंदर देना के राम मोटो छ, रावण मोटो छ। हाव नी। अव दोई महाराजन समाजेर संस्कृती उपरे। हा। बरोबर। शाबास, आचो काम। पुस्तक मिलगे महाराज। हा? पुस्तक मिलगे। नायक, तमार दप्तर रे गो। दप्तर ले जा। नायक, केनी लेणो देणो कर मेले वेतम। सावकार बावकार दे मेले। हा, घाटो वे जाय नी का? हा। हा? हा। बापू, दप्तर। हमारे महाराज के। हा। दोई महाराजन के लागो 12-12 हजार देन बोलाय छे। बोला। हेलो। अन म के लागो फुकट आयो छु। कसे ना? कोई पूछे नी ना फुकट डिग्री है। हाव नी। फुकट कसे ना आवाज बन गया? अरे कोई पूछे नी कधी ना फुकट डिग्री है। हा। नायक। हा। घोडेन काम लगावच काई लोक। उठ रे। उठ। घोडेन हात फेरच। हा, चणा खरावच। चणा खरावच। काकोटीम पाणी पुरावच। काकोटीम पाणी पुरावच। हेटेर जाग झाडच, गोबर लागे देनी घोडे प। हा। अन घोडेन रांगेप काढच। हा। अन घोडेन वायान आतराम सजावच। हाव नी। ओर पर वेतडू बेसच। हा, डीजे। आंग डीजे वाळ। हा। आंग बाजा वाळ। हा, लार लार घोडो। लार लार घोडो। नाचच। घोडेर ऊपर वेतडू। हा। अन घोडो नाचच। नाचच। अन घोडेर दाखलच गदा रच। हाव नी, दोई सेमच रच वान उंदेर। वान सेमच रच। हा। पण गदान धूड नाकेन काम करच। हाव नी। अन घोडो नाचेन काम करच। हाव नी। बरोबर? हा बा। कारण घोडेन किंमत छ नायक। हाव नी। 12,000 करून 18,000 दच। हाव नी। बरोबर? हा। कारण वर एक विषय रा। हा। काय? बापेन बेल बेटान दुबारी रे, याडीन उदेर धुवारी। वा, वा, वा। बरोबर? हा। म्हणजे बेल महादेवेन, हा। दुबारी गणपतीन, जगदंबान उदेर धुवारी। हा। बरोबर? हा रे। उ एक मुद्दो र। हा। अन वजी हा। तेरवी कनाती आईच? आईच। अन का करेच? हा। पण विषय देना के हो। हा। राम रावणेर पार्ट देना के। हा। कारण बजगो नायक तू। हा। हा। तरी बचेनी। पण से तसे पण नाम झुंझुन वारी केरो, झुंझुन वारी केरो तो। हा, काई केरो तो काई नको वरवन मालम। हा, ठीक छे। कारण भजने सुरुवात करा। सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल भगवान की जय। याडी बा मारे कोनी जीवते छे, मांडवार माई ओ भरते छे। ए याडी बा मारे कोनी जीवते छे, मांडवार माई भरते छे। कोण कच याडी बाप मरिया केताणी? हा। अरे याडी बाप मरेच कोनी, ध्यानेम रखाडा। हा। याडी बाप मरे कोनी, जीवते छे। मांडवार माई। मांडवार माई फरते छे। हा। अरे याडी बाप मरगे म्हणजे देश डुबगो। हाव नी। याडी बाप मरगे? हा, देश डुबगो। म्हणजे देश डुबगो। वा। अब जन्म देवा जर मर जाय तो पण जन कतेती तयार वेवाळो छ? हाव नी। वेनी, याडी बाप जीवते छे, ध्यानेम रखाडा। हा। ए मरे कोनी याडी बाप जीवते छे। ए मांडवार माई फरते छे। मरे कोनी याडी बाप जीवते छे। मांडवार माई फरते छे। ओ कोण कच याडी बाप मरगे करना। वा, वा। ओ मरगे रे याडी बाप कूच जीवना। माई सेरो फरको छे। मांडवार माई फरते छे। मरे कोनी याडी बाप जीवते छे। ई याडी चली गे, बाप चलो गो। हा। पण लार याडी बाप सिलेक्ट करन गे छो। हाव नी। ये चले गे? हा, दुसरे। ये नवल छेनी, ये लार याडी बाप तयार करन गे छ। कारण याडी बाप जर मर गे, हाव नी। तो जन्म देवा कती तरी गे? हा। याडी बाप मरे कोनी, ध्यानेम रखाडा। वा। वो जीवते करन चले गे छ। हाव नी। जीवते करन चले गे। चले गे छ। हा। एक दन गमत वेगो। काय? धणी गोणार जर लढाई वेगी, धणी गोणार लढाई। हा। तो शेर अंगारी कोण बोलच? ए भिया, उठ प्याव, काय तार नाव? अंकुश राठोड। हा। वाया कर लिदो? कर लिदो। दोई जणा लढाई वेगी तमार। हा। अंगारी तू बोलेची, तार बाई मनक्या बोलच? शाबास। ये बोले नी। काई वाचन, काई काई नको। नको। दोई जणा लढाई वेगी। हा। बाई मनक्या कसो जांगवेन बोले नी। बोले नी। हा, येन ज बोलेनु लागेच। पण ई बात मन कना कळी? हा। हमार दोई जणा लढाई वेगी, भेन नाथ एक दन वेगे, हम रिसारो जोना। वा, वा, वा। म ढेर बोले बोले करू आंगवेना, पण भादणी काई बोले नी मार कना। म बोले बोले न करू। करू। पण भादणी बोलेवाळी छेनी। म चुल्या करेन फरू, जना कुकडेन का हुर हिंडा। हा। कर, कर करतो हिंडा। बरोबर। देर कुकडोई छे तो मागे। कुकडोई छेनी, कुकडोई छेनी। हा। पण जाणान कुकडेन, शेजारी कुकडेन कहू। हा। हा, वतेन गावडीन लवा राजा। हा, वतेन सांडिया चला। हा। हुर हिंडा पर खपेन काई वेगो। हा, चुल्या कन्यान फेरी मारो। देर मनच खपकारी हो। हाव रे। हा, म बोले, बोले न करू। हा। हा, पण भादणी काई बोलेनी। हा। पण एक दन गमत वेगो। हा। आठ एक दन वेगे हमा दोई जणान, हमा लढाई वेगी, जेन हम बोलरे कोनी भेना। वा, वा, वा। बाई चुलो करना का? हा। मन हाकारेनी। हा, हा। हाकारच काई? हाकारेनी। हाकारेनी। पण फोन निकळगो, मन एक मिस कॉल कर। हा। हा, मिस कॉल को काई करे? को काई? हा, रिशार बात किया तो उदाती मन लढाई मारे छोड दिनो। अरे एक थापड मार देनो, नोरा करू करू। कोण नोरा करे? ना, नोराई किरे तो जल्दी बोलेनी। पण वेगो काई? हा। चुलो करनाक। तोन फोन कर दे। अन मन फोन कर। हा। बेटा छेनी, बोरी छेनी, छेनी घरे हम दोई। वा। बाटी चुलो वेगो कलागो आतानी खाले कोई। म जान बेस जाऊं। थाळीम घाल दे। हा। उक्यारी नी बेटा छेनी, बोरी छेनी, छेनी घरेम दोई। हा। हा, बाटी चुलो वेगो कलागो आतानी खाले कोई। म्हणजे मारोच फोन मन कळ जावा। हा। म जान बेस गो। हा। पण म के दू, हा। बेटा छेनी, बोरी छेनी, छेनी घरे हम दोई, आतानी बेसगो मको बाटी दे देणो कोई। थाळीम बाटी घालणं सरकार। हा। झगडो हमारो, हा। अन कुपाटो निकळरो थाळी रो। थाळी चालरी। थाळी चालरी, बॉम्बे ते नागपूर, बॉम्बे ते नागपूर, बॉम्बे ते नागपूर, नागपूर ते बॉम्बे, थाळी चालरी। हा। आठ एक दन वेगे हम दोई जणा बोलरे कोनी, जेन एक दन चले गए हम खेतेम काम करेन। वा। मन असो वाटरो। हा। एकादी छोरी देखेन जारो व्यूं। हा, जत्रा उल्हास आरो। अत्रा उल्हास आरो मन। कशान उल्हास आरो? आज तीज जणाचा खेतेम बोललाचा, खेतेम बोललाचा, खेतेम बोललाचा। अत्रा उल्हास आरो। चले गे दोई जणा खेते मेला दो बसानो किदे काम भाना पण एकमेकेर बोलरे कोनी, एकेर थुतडोई देखरे कोनी। कोनी। अरे रिसा की तो बोलेच नी, काई वात न काई। काई नको। पण दोपेर बाटी खाईन बेस गे। हा। तुरीर वळीर माई। हा। म केरो, ए बेरो। हा, खाला। तीस जणा छानी रे। हा। बोलेर काम रे नी। हा, नी। मन केदस मग, ए बेरो। हा। बाटी खाला आजो। हा। कशेर कचू? हा। हा, हा। हा। तुरी वळी बेसगी भेना, एक केटो धान नाक लिदी, थाळीमा दाळ नाक लिदी, एकलीच खायला लागी। लगे। मग यूंच देखरो, तू तारी यार डाव फिसको। मग कोण हात बी? अतेरो बी डाव फिसकगो। पण माटी मन क्या हुशार रच। हा। ओर पेटेम बोले राव। हा, काई न काई। काई न काई तरी डाव जमावच। हा। पण म काई किदो? हा। तुरी वळी बेटे रे भेना, आवडी आवडी तुरी वेगी ती जना होना, मा हलायो तुरी दांडाना। वा, वा। तुरीर पान पाचोळा पडच नी। हा। जना केदच इला याडी दिसारो कोनी काई तो बाटी खाली ची म्हणे, केवढी पान पाचोळा फेकरो ची। हानू केदच मको। आत्रीच गरज तो। मन आत्रीच बातेर गरज है। हा। पण कशेन कच भादणी थाळी लेली आणि दुसरं वळीम चली गी। चले गी। चले गो, फिसक गो वंदे डाव। म केलो साळो फिसकगो, डाव फिसकगो। आपको वही करणो हमको। हा। निकळे आये घरे। हा। घरे निकळे बोले कोनी आप। बोलरीच कोनी भादणी। हा। जनाती लढाई मारेरो छोड दिनो। हा नी। हा, जनाती लढाई मारेरो छोड दिनो। हा नी। हा, लढाई मारनो नरा करू करू काई गरज है। हा। पण खेळ कसो हो? हा। केर बदले म खेळो छु। हा। हमार संसारीमा हम कुरेणु, नंतर हम पार्टी समजायवाळ छा। हा। हम डिगऱ्या भेन घरेन, एक रात चली गी हनु वदन, परबाती निकळे आयो दन। वा। म चुल्या कन बेसगो। हा। अन मेमोरी चलार मार माते ऊज वातर बोलक ना, बोलक ना, बोलक ना। कशेर बोलत मुद्दाम बोले ना काम छेनी। हा। हा, एक बात सुंदर के हमार गणेश महाराज। हा। काई के? हा। कि तमाकूर बदले महाराज केरो तो कलागो। हा रे। तमाकूर बदले महाराज को। महाराज केरो तो कलागो। अन वोडी जानी बीडी फूकरेच कलागो। हा। अन वो मा तमाकू छेनी काई। हा। एक बात के दू मामा ध्यानेम रखाड। हा। कुणस बात? हा। जीभ बड़ी सड़ोकली सोज समाजकार बोल। वाह। हीरा भरी कोठरी तो बारू बारू मत खोल। हा। ए, होका करे चतुराई, पकड़ चिमटा आग लाई, तमाकुरी टेकड़ी कते वसी रात, पकड़ मर्दून का हाथ मामा, पच धुकू कर सारी रात। हमारे गोरमाटीर होकार माई ताकद छ, हा। आवडा जर्जे कन ताकद छेनी। हा नी। अरे हमारे वरार तांडेर माई आवगो तो गामे घर घर बीडी देवते ते साहेब। हा नी। नायकेन होका देवते ते, नायकेन चुट्टा देवते ते, पण नायकेन वाटतो तो मार गामेर माई प्राई मनक्या आवगो छ, अन मार गामेर माई वेतडू आयो छ। वा। हा, जेर कन बीडी चली गई मनक्या घर रेगो। हा। हमार बीडी मा आवडी ताकद छ मामा। हा, जेरासु महाराज बीडी पियो। हा, हा, नो छेऊ, तोन कत खेळ जमा। पछ काई वेगो? हा। दन निकळ्यान म अंगारे कन बेसगो परबाती चुलेन टांग लगा देन। हा। म बोलू कु काई भा, हा। बोलू कु काई भा। हाव नी। म धोती वाळो मनक्या। हाव। काष्टा काढन लांबो फेक दिनो। अन कोसाप एक भोपरो मेल दिनो। मेल दिनो। काई काष्टा ओवडीती बळतो आरो। हाव नी। अन भादानी तांडेम चली गी। हा। अब तांडे माईती फर फुरातानी घरेन आरी। अरे। तो काई धुवारो निकळरो लार। हा। अभी मनान पूछणो नी। हा, हा। हा, जो तांडे माच गदडी पकड मळती हिंड। हा। शेजानी पाजानी मळती हिंड। हा। ए, अरे, अरे। हा, हा। उन शेजानी, ए बाई फुला, वेगो काई एकला, वेगो काई? नौकरी काई वेगो केची। हा, हा। मारो बुडिया। वा। चुटा पीवतो तो, जना धुवारो आंगेन जावतो तो, आज धुवारो लारेन निकळरो। कोटो फुटगो या मारे माटीरो धुवारो लारे निकळरो। मरगी के लागो ठार। हा। अन म हासरो एवढी गदगद। हा। हा, कनेशी आरीच मको आवे। हा, रे। वजी ढावलेम केरी। हा। नांदोडा जिलारी, मुंगा मोला, दामा चुका, बळी चाली धोती। ढावलेम आज केरी। हा। लम्मा केरो। हा। बळागी धोती, पठिका बोलाली दी मोती। एक दन लढाई मारन काष्टा बाजणू लागो। हा, नी। काई गरज चला जावो। हा, कारण संसारेम कुरेर छ। हा। कारण विशेषामु जायेर छ। हा। बरोबर? हा। कारण हमारे चालू भजनेर ऊपर रामराव शिवाजी राठोड ओर सामती 21 रुपया, साऊबाई रामराव राठोड ओ हमारे भेने सामती 21 रुपया, अंकुश रामराव राठोड ओर सामती 21 रुपया, सामकाबाई अंकुश राठोड ओर सामती 21 रुपया, आकाश रामराव राठोड ओर सामती 21 रुपया, अमोल अंकुश राठोड उंदेर सामती, घर परिवार सामती हमारे भजने बद्दल 101 रुपया भेट दो। भेटी बद्दल धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। काई गाव मा रामेरी कथा हो, नाम रामेरो अवतार। ए वा, वा, वा। काई गाव मा रामेरी कथा हो, नाम रामेरो अवतार। काई गाव प्रभुरी कथा हो, नाम रामेरो अवतार। हो, काई गाव मार प्रभुरी कथा रे। वो नाम कर मेलो सोता। सोता। हा। बरोबर? हा। आज तमेन हमेन मालम छ। हा रे। बरोबर? हा। अरे राज तो रावणेन रामेर एक छ, हा। पण कार्यम फरक छ। कार्येर माई? फरक। कार्यम फरक छ, कार्यम? फरक। काई गाव मा रामेरी कथा हो, नाम रामेरो अवतार। काई गाव मार प्रभुरी कथा हो, नाम रामेरो अवतार। पापी द्रोणाचार्यन मारे सारू, हा। हंकारेन खतम करे सारू, वा। ये धरती पर पापेर खंडन करे सारू प्रभुर अवतार जन्मेन आयो। हा। अन खंडन केर केर किदो? हा नी। खंडन? केर केर किदो? कचको रात भर आपणे समजेर माई आयो छ। हा। पण राम कार्य काई किदो? हा, रावण काई किदो? अन रावण कार्य काई किदो रा? काई किदो? हा। अब आयो छ रावण। हा। अवतार भी रावणेसरी को छो। हा। केरो तो म घणो स्मार्ट छू क लागो। हा। जना केरो तो नी? हा, हा, स्मार्ट छू क लो। हा, स्मार्ट छू क लागो, मारसरी मनक्या स्मार्ट। हा, हीरो फीको पड़े ओर मुने। ओर मुने। हा। गोरो भी अतरा छेनी। हा नी। नाही, कलर कतेती लाया तम? गॅरंटी कलर छू। कलर वडेनी बरोबर। कतई तडके फेक दो। कती फेक। कती तडके फेक दो, कलर वडेनी। असल हम झिलकरी रे चाहते वर। हा, हा, जोड जमे। झिलकरी, तार कंचन तार झिलकरी वर। हा, जोड जमे आवरो, म्हणजे मॅचिंग व्यवहार। हा। कोनी काई? काई गाव मारा। ये याडीरो बेटा कैलासवासी भीमराव शिवाजी राठोड, ये हमारे मामारे नामेर ऊपर 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात, चालू विषय। पापी दुराचारी घणे वेगो। पापी दुराचारीनी खतम करे सारू। हा। बरोबर? ए पृथ्वी तले गबत काही वेगो। काई? रावण माज गो तो रावण। हा। हंकार वेगो तो रावणे कन। हा। रावणे कन जेरे चांद सूर्या हेरमे रखाड मेलो। हा। अन मारे सरीको पृथ्वी तले कोई छेनी। हा। मारे सरीको? हा, कोई छेनी। पृथ्वी तले कोई छेनी। हा। ये हंकार रावणे नाव गो थो। हा। पण रावणेन खतम करे सारू रामेन जन्म लेणू लागो, जन्म लेणू लागो। पण रामेन जन्म लेतानी कार्य काई किदो र? काय? हंकार मा रावण भरा गो। वाह, वाह, वाह। कुंदतानी करना गो पका। माज गो तो, माज गो तो रावण। रावण केला गो, मारे सरीको मनक्या? हा। छेनी। वा। पण रावणेन खतम करे सारू रामेर जन्म लेणू लागो। लेणू लागो। हा। वतराज कोनी? काय? आज सुद्धा मनक्या दूर दूर किदे। हा नी। हा, वो दूर दूर वोकडे सारू। हा, चावच। चावच। हा। सरपंचेन सरपंच कच। हा नी। सरपंचेन? सरपंच। अन 5 साल वेगे। हा, वन माजी सरपंच। वन माजी सरपंच कच। हा। पण वन माजी सरपंच का कच बा? हा। माज गो। हा। जेन माजी कच। हा नी। ध्यान मा रकाडा, माज गो। हा, जेन माजी। जेन माजी कच न जो माजो कोनी? हा, वन सरपंच कच। वन आजी सरपंच केतानी लावच। हा। कारण माजेवाळे सारू। हा। मसालो मळच, मसालो। मळच। मसालो मळच, मसालो। मळच। तर रावण माज गो तो, हा। रावणेन खतम करे सारू रामेन अवतार लेणू लागो, अवतार लेणू लागो। पण कार्य काई वेगो र? रावण किदो दूर दूर। रामेरो लीधो अवतार। वाह, वाह, वाह। वर किदो देखो सीता हो। बोल, बोल। दूर दूर किदे जर नाकल तो छोलना कोण आहे? हा। दूर दूर करेवाळेरो शेमडोच काढच तांडरो। नक्कीच करेन मेल दसे। हा नी। बरोबर? हा। गमत योग एकदम। काय? काई? हा। एक घरे माईती याडी चली गई। हा। आणि एक घरे माईती बाप चलो गो। हा। आणि हमारे मामार केणो र। हा। पण मामा, याडी बाप कदाचित गे कोणती, ध्यानेम रकाडा। हा नी। का हा? वा। याडी बाप जीवते छे। हा। याडी बाप मर गे, हा। म्हणजे देश डुबगो। डुबगो। वा। म्हणजे संसारे सारू याडी बाप कार्य काई किदे। हा। काई एक छोटो भजन कुचुम, हा। हा। ए बाबा दीपक, ए बाबा दीपक जोर। हा, याडी बाणी बाती रे, याडी बाणी बाती रे। जिंदगी करे। ए बाप दिलवाणी जोर याडी बणी बाती रे। जिंदगी काढे रोती रोती रा। ए बाप दिलवाणी जोर याडी बणी बाती रे। जिंदगी काढे रोती रोती रा। अरे संसार माई बाप दिलवाणी, मरो बाप दिलवाणी। हा। पण दिलवाणी माई बाती बणेवाळ याडी। याडी छ। हा। आणि ये संसार माई जिंदगी रोताणी काढी। हा। म्हणजे संसारे सारू कुकाई बळी जको केदू मा। हा। ए बाप दिलवाणी जोर याडी बणी बाती रे। जिंदगी काढे रोती रोती रा। बाप दिलवाणी जोर याडी बणी बाती रे। जिंदगी काढे रोती रोती। कती खादी पोळी याडी, कती खादी गाळी। वा, वा। ए बाती दाखल संसार मा बाळी। अरे कती खादी बाजी याडी, कती भूक दिदी रे। जिंदगी काढे रोती रोती रा। बाप दिलवाणी जोर याडी बणी बाती रे। जिंदगी काढे रोती रोती। ये संसारे माई याडी बाप काई किदे? कती खादी गाळी याडी, कती खादी पोळी। हा। कती गाळी खादी? हा, कती पोळी आणि खादी। कती पोळी खादी। हा। बरोबर? हा। ए दिवे बाती दाखल संसारे माई बळी। वा, वा। जसो दिलवाणी माई बाती बळच, हा, वसो याडी। वसो संसारे माई याडी बणी। हा ने। करतानी दिलीप बालाजी पवार जंगी मुकाबला करणू करता हमारे भजने बद्दल 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। हा। मुकाबला वचनी बापू राम रावणे राजेर माई। हाव नी। हो। हा। या असे वेंडे धंदा लगातच ना कटाळा आवच हमेन। हाव नी। बरोबर छे नी? ई वेंडो धंदो छे। राम काई किदो न रावण काई किदो, राम काई किदो न रावण काई किदो, राम काई किदो न रावण काई किदो। राम काई किदो कोनी, रावण काई किदो कोनी, रामेर तांडरी रावण पालडे कोनी, ऊच लढाई वेगी। कटे कोटे ते। अगा, वतराच छे नी, रामेर तांडरी रावण पालडे को। वतराच केवाली। काई फायदो, काई छेनी ओर माई। वाचन देख लिदे, बोलन देख लिदे, हम भक्कम लढन देख लिदे। काई छेनी, फक्त पळवा पळीची, येर तांडरी ऊ पालडे को, ओर भेनेर नाकी काट नाको। ओर शिवाय रामायण काई छेनी। हा, उजी गोरमाटीर विषय मस्त छे। हा, गोरमाटी विषय सुंदर छे। हा। वतराज केदू मा, बरोबर छे? हा। एवढे मा कोण को, संत तुकाराम महाराज को। हा। काई? रामायण मूळ छेनी पांडवेर कुळारो। बोले रो कथा काळो। रामायण मूळ छेनी पांडवेर कुळारे। बोले रो कथा काळो। हो, हो, हो। रामायणेर मूळ छेनी पांडवेर कुळारे। भजन बोले रो कथा काळो रा। तरी हम रामायण बोलाछा, हा। हम पांडवेर भजन बोलाछा। हा। पण संत तुकाराम महाराज को, रामायणाचे मूळ पाहू नये, पांडवाचे कुळ पाहू नये। कुळ पाहू नये। पांडवेर कुळ छेनी, रामायणेर मूळ छेनी। एक वात केदू म, साक्षात युट्यूब मुंड्यांग छ, हा। अख्खा भारत देशेर गोरमाटी सांभळेवाळ छ। हा। अन रामायण पेले नंबरेर लबाड छ। काई वात रे? अरे लबाड छ। हा। म कोनी केरो। हमेन मालूम छ केवढीन जायच वाटे तर। पुराव छ जको। हा। लबाड छ, अन हम लबाडेर भजन बोलाछा। पण लबाड कु छ भा? हा। रामायण लबाड कु छ तो केदू म। हा। अरे वाल्या कोळी रामायण लको, राम जन्म कोनी हुयो, जेर आंग 60,000 वर्षांग रामायण लक नाको। अन 60,000 वर्षेर बाद राम जन्मेन आयच। आयच। पण रामायण हातेती घडे का रामायण घडाई? काई बापू? 60,000 वर्ष। वर्षांग रामायण लकागी। हा। अन 60,000 वर्षेर बाद राम जन्मेन आयो। आयो। सांभळो थोडा। बोलेवाळा उल्लेख करेवाळा महाराज छ। हा, म्हणजे म का केरो छु, लबाड छ केरो छु, सिद्ध करेवाळा महाराज छ। हा नी। हा, ये मात चालच। बरोबर? मुकाबला, मुकाबला येनच। हा, म कोनी केरो। हा। पुरावाच करी केरो छु, 60,000 वर्ष। हा, रामायण छापो। आंग रामायण लकागी। हा। अन 60,000 वर्षेर बाद राम जन्मेन आयच। आयच। पण रामायण हातेती लके का घडाई? काय हम रामायण घडाई छे। घडेच रामायण आहे ना, रामायण घडाई कोनी। कारण भजन को, रामायणेर मूळ छेनी पांडवेर कुळारे। भजन बोले रो कथा काळो। रामायणेर मूळ छेनी पांडवेर कुळारे। भजन बोले रो कथा काळो। ओ महाभारत। मारी सामो भला कथा। कथेती जलमे जकोर ये मावता। पछ फाल फाल भाजलो मात घाल वेरे। ए रमाने मुझेरी बाने कुळे। ए महाभारतेरी सामो भला कथा। वाह। कथेती पैदा हुई जको वथा। महाभारत कथेती पैदा हुई। वर मूळ कथेती छे। हा। हैं? हाव नी। कुळ कथेती छे। हा। अन रामायणेरो मूळ कथेती छे। मूळ कथेती छे। हा। हा, हा। जना बी लोकुन कळछ। हाव नी। निकाल हम बोलेवाळ कथेती अब ऊ केवाळ हो, तू राम छी बा, तू भगवान छी बा, तार तांडरी कुकु पाळले गे, पाळले गे, अबे तांडरी पाळले जारे, ऊ काई मोठी वात छे। हाव नी। काई मामा? जना तो दिटे कोनी। जना तो दिटे कोनी, अब तो साक्षात देख रे छा। हा, आखी मुण्यांग देख रे छा। आखी मुण्यांग नूज घालले चले जा रे छा। हाव नी। हा, वो काई मोठी वात छेनी। हा। बरोबर? हा। पण सुंदर विषय छ हमार समाजेर। हा। गोरमाटी? हा, सुंदर छ। समाजेर विषय कुणस कथेती परे छ। पण समाजेर इतिहास काई छ? हा। ई कळी छ। हा। आणि ये पुराणेर वाते काई उंडी छेनी। हा, ऊ काई करू छू? हाव नी। मग येच पार्टी चाल रे छा। हा? चित्रकूट पर्वत वतीच बटायो। हाव। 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 हा। हा, ऊच केरो छू नी म। म रामेरज विषय लेरो छू। हा, बरोबर छे। बरोबर। पण माई थोडा थोडा नूण मरचा भेळणू लागे छे। असो? हा, ठीक छे। काई हरकत छेनी। हा, म्हणजे चित्रकूट पर्वत कथेती सीता लेगो। वतीच बटायरो। हा। राम हमारो वने नजारो। राम हमारो वने नजारो। ओ, लगा मेलो पणा। बोल, बोल। देश कुण राम हमारो। अरे राजा हमारो। ए दशरथ लगा मेलो पणा। वाह, वाह। गादीप बेसी कुण हरी मारो। राजा दशरथेर आखीर माई आयनार माई मुंडो दिटो, डाडीर माई धोळो लटा फुटो। हा। राजा दशरथेन वाटो राज्य रामेन दे देणो। हा। मारो कारभार खतम। वेगो। म डोकरा वेगो कलागो। हा। जना डाडीर माई लटा धोळो आवगो। हाव नी। म्हणजे म डावो हा। वेगो हो। हा। अन मारो राज्य, हा, रामेन दे देणो। वाह, वाह। ई मुकरूप करनाको। अरे हावनी पता, अब येते ती चित्रकूट जावच नी। हा, जा रे। राणी वेती कैकई। बोल, बोल। ओ रामेन फसाईरा। शेवंताबाई शिवाजी चव्हाण, रेवाळ लोहा, हमारे भेने सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। बरोबर? हा। ए राणी वेती कैकई। वाह, वाह। ओ रामेन फसाईरा हरी मारो। प्रभु मारो। वनेन जारो छ। मंडप घाल मेलो। हा, हा। राजा दशरथ सजा मेलो। वाह, वाह। गामे गामे राजा महाराजा बला मेलो। हा, हा, हा। कारण हमारे भजनेबद्दल कैलासवासी बालाजी दासू पवार, शेषूबाई बालाजी पवार, ए कुटुंब परिवार सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। पण वेगो काई रे? काई? राजा महाराजा आमेले, मंडप घाल मेलो राजा दशरथ। हा, हा। सभा भरी वेरी। भरी वेरी सभा। 11 वाजता राम राज्य बेसेवाळो छ। हा, हा। पण कैकई नामेर नानकी याडी। हा, हा। मांडवाम छेनी। छेनी, छेनी। राजा दशरथेन वाटो। हा। अरे से राजा महाराज आवगे। हावनी। पण मार लाडेर प्रेमी बीर के लागो काही कोनी कैकई। हा। का राजा दशरथ कैकई सामू गो। हा। पण कैकईन मत्रा शिकानाकी ती। काई कन? कैकईन? मत्रा शिकानाकी। मत्रा नामेर दासी शिकानाकी। हा, हा। ए वेंडी। वा। राम के लागो राज्य बेसावरो छ। हा, हा। अन तारो दशरथ के लागो काई जवान व। हा। काई बायारेन काम कर। भरत। हानू करे भरत। हा, हा। हानू करेर छेनी के लागो। हा, हा। तू एक काम कर। काई? जना युद्धेर माई के लागो तू। कान फुकी। आग तुटगी ती। हा। जना आंगळी घालन के लागो युद्ध राजा दशरथ चलाई ती। चलाई, चलाई। जना तीन बचन के लागो राजा कनती तू मांगी ती। हा, हा। वो बचन आज मांगल। मांगला, मांगला के लागो, ईज मोको। ईज मोको छ। हवा। जना कैकई के लाग। काई? राम गादी बेसो छ। हा, हा। मन आनंद छ के लागो, मन खुशी छ। हावनी। जना मत्रा शिकानाकी। आणि शिकायतीच घर नासोच। हावनी पूछ। अभी शिकावणी आज येतीच कोनी। वो काळ येतीच। वो शिकागे जो कोणची। मत्रा के लाग। काय? मत्रा नामेर दासी के लाग। हा। ए मत्रा नामेरी दासी बोलो। हो रात वनवासी रा राम मारो मारो। कान फुकनाकी। हा, हा। अन कैकई जान रिशेती खुणियाम सोगी। वा, वा। लट्टा छुट्टे छोड दिदी, कपडा छोड दिदी, खुणियार माई सोगी। सोगी। हा। स्वतः राजा दशरथ बलायन गो। हा, हा। अन कैकई खुणियाम सुती। वा। राजा दशरथ वलारा करकन को, कैकई। हा। वात काई छे? रिसणो काई छे? के लागो राम राज्य बेसावचन, तू कार घालरी छी? वा। कैकई के लाग अंगडा बचन दा। हा, हा। राजा दशरथ बचन देनाको। हा। जे मार तीन वाते वेती के लागो। हा। ये तीन वाते पूरी करतो तो आऊचू। नतर आवनी के लागो। आवनी। राजा दशरथ के लागो, काई मांगे छी मांग। मांग के लागो। पहिले प्रथम के लागो राम वनेन जाणो। हा, भरत। भरत के लागो गादी बेसणो। गादी बेसणो। वा। अन 14 वर्ष राम वनवास भोगणो। वनवास भोगणो। वा रे वा। राजा दशरथेन चक्कर आवगी। हा, हा। जागे पर पडगो। पण बचनेर माई गुथागो। मस्तू जा। करतानी राजा दशरथ हा, हा। मग कबूल वेगो। कबूल वेगो रे। कबूल वेजार नंतर हा, हा। रामेन वात मालम हुई। राम रोयो कोनी। हा, हा। राम हासेन लगो। वा। राम राजा दशरथेन कछ। हा, हा। ए मारो राम लागो हसेना। राजा केवते बरोबर राम हासेन लगो, रोयो कोनी। हा। राम के लागो बा, तार वचनेन पूर्ण करे सारू। हा, हा। मग वनवास जायेन हरकत छेनी। छेनी, छेनी। पण वो जागेर ऊपर राम एक वात को। काई? वनवासेन जर जारो व्यूं, हा, हा। मन कैकई कोनी मेलरी। हा, हा। मन तू कोनी मेलरो के लागो। हा, हा। मार कर्मेर भोग छ। कर्मेर भोग छ। अन मनी भोगणो लागच के लागो। लागच। हा, हा। राम प्रभु कर्मेर भोग काई छ बा। हा। आपण केना के कैकई वनवासेन मेली। मेली। पण कैकई सुद्धा वनवासेन कोनी मेली, रामेर कर्मेर माई वनवासेन जारो। पण कर्मेर माई काई र? काई र? अरे पेले अवतारे माई जेना। परशुराम। काई कच? जमदग्नी। जमदग्नीरो बेटा परशुराम, जमदग्नीर बाई मनक्या रेणुका। हा, हा। अरे जमदग्नी काई को रेणुकान पाणी भरेन मेलो, रेणुका गंगार माई पाणी भरेन गी, काचे धुडेर घडिया बनाव, वो घडियार माई पाणी लाव, पाणी लान जमदग्नीन द, जना जमदग्नी पूजा करतो तो। वा, वा। वो ठिकाणे पर जमदग्नी काई को रेणुकान पाणी भरेन मेलो, रेणुका पाणी भरेन चली गी, पण जाता जाता रेणुका माई मछली, मछानी मछली दोई क्रीडा करे, क्रीडा वो क्रीडा देखेन लगी। हा, हा। रेणुका अन पूजा टाइम वेगी, पाणी जल्दी लाई कोनी। अंतर्यामीती जमदग्नी दिटो, रेणुका बेलुगु काई कोनी के लागो तो मछानी मछली क्रीडा करे जेन देखरी छ, अन येर के लागो नीती भ्रष्ट वेगी। जमदग्नी रिसावगी, रेणुकार के लागो नीती भ्रष्ट वेगी छ, परशुरामेर हाते बाण दिनो, आवती आवती तारी मुंडी काटल के लागो। हा, हा। पछ आवती आवती याडी आंगणे माई हुबरगी, आंगणे माई हुबरते बरोबर परशुराम याडीनी मुंडी काट नाको। कारण वो परशुराम लारे अवतारेम राम हुयो न ऊज रेणुका काई को कैकई हुई। वा, वा। वो अवतारे माई याडीनी मुंडी काटो कर, या अवतारे माई याडीनी बचरेर माई, हा, हा। रामेन वनवास जाणू लागो। लागो। हा, ई राम प्रभु को, ई कैकई कोनी मेलरी के लागो, म कोईतरी एक आंगेर जलमेर माई मार याडीनी छेना किदो छु। वा, वा। कारण मन ये जलमेर माई भोगणू लागो। लागो छ। हा, हा। कारण राम हसतो राजगादी छोड देतानी अन ओतेती, अयोध्याती आंग वनवासेर प्रवास, प्रवास। वेगो। ए हरे मारो। राजा रो। भजनेबद्दल रामराव शिवाजी राठोड, सोमाबाई शिवाजी राठोड, याडी बेटा, ये हमारे मामा साहेब ती 101 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। राम प्रभु ये वात के दिनो। हा, हा। अन सुमंत नामेरो मत रथ हाकालेवाळो। वा। सुमंत नामेरो रथ हाकालेवाळो। रथ हाकालेवाळो वन केना को सुमंत। हा। सदार के लागो रथ। हा, भीड के लागो रथेन। रथेन भीड। ई याडी कौशल्यान मालम वेगो, सुभद्रान मालम वेगो। हा, हा। याडी सुभद्रा आणि कौशल्या रोरी। रोरी, रोरी भिया। राम प्रभु समजातानी। हा, हा। आणि रथे पर बेसगो, रथे पर। बेसो। रथे बेसगो, रथे पर। बेठो। ए राम प्रभु बेठो रथे पर। राम प्रभु रथे बेसगो। हा। पण सीता मैया केलाग, प्रभु, हा, हा। तू जारो छी के लागो। एकलो। हा, म रेवाळ छेनी। हा, हा। म घर रेन काई करू के लागो। वा रे वा। जत पति छ, हो तो पत्नी। हा, हा। काई काई नमुनाती प्रभु समजायो, पण सीता मानेन काम छेनी। छेनी। सीता ई चली गी। लक्ष्मण के लागो भैया, हा, हा। म रेन काई करू छू के लागो। हा। वनवास एके रामेन र, हा। पण रामेर सोबत धर्मपत्नी सीता चली गी। वा रे वा। आणि भाई सोबत भाई जीव देवाळो लक्ष्मण चलो गो। चले गो, चले गो। ये रथे बेसगे। हा, हा। सारी सेना गामेर नर नारी से। हा। फलतानी प्रभुन वाट लगाय वाट। लगाए। वाट लगाय वाट। लगाए। ए पेलो मुकामा कीदो जाना। पहिले मुकाम सरयू नंदीर कन वरले किनारे पर करनाके। वा, वा। अन से हारेता के लोग हा। सोगे। सोगे। हा। पण राम प्रभु केना को आब आते ती के लागो तमेन गंगा पार लंगतू आयनी। हा। आब तम आयज वो मनके आते ती होटो। जाओ के लागो। जाओ। पण राम प्रभु काई को? काई? नर नारी के लागो होटो। हा, जाओ के लागो। चले जाओ। वा। अन म के लागो गंगा लंगन पर जाय चित्रकूटेर पर जायवाळो छू। वा। रामेर मुंडे में जबान काई निकळी? ए नर नारी जाओ घरे ना। कोरी कोरी ही जड़ाना हारी। इंदेर सोबत हिजड़ा भी येते ते। हा, हा। राम प्रभु केला वो नर नारी से घरेन जाओ, म गंगा लंगन जायवाळो छू। हा, हा। समीशांज के नाको। हा। अब नर नारी वेते। चले गे। अन हिजड़ा रे गे। जना तीच गे। आपणे तो कोच कोनी। जना बी येते की? कोनी, अब हुए। मग अब दिका आम एवढी नांदेड समज जाता दिका रे। अब कोनी।